हेलो नाज़रीन, जैसे कि आप जानते हैं कि टाइम ड्रामा बहुत ही दिलचस्प और इंटरेस्टिंग होने जा रहा है। और आप देखेंगे कि इस नेक्स्ट एपिसोड में बहुत ही ये ड्रामा मूव करेगा। और शबाब की वालदा उनके घर तशरीफ़ ला चुकी हैं। शबाब भी हॉस्पिटल से घर आ चुकी है। और अभी तक तो जवार शाह उनसे ये बात छुपा रहा था कि शबाब को जहर दिया गया है, लेकिन जब निहाल ये बात साबित कर देगी कि ये जहर उसकी बहन ने दिया है तो जवार शाह तो आग बोला हो जाएगा और वो अपनी बहन को बहुत डांटेगा और कहेगा मेरे घर से दफ़ा हो जाओ, निकल जाओ। लेकिन शबाब अब न्याय मोड़ लाने वाली है इस किस्त में। शबाब और उसकी वालदा उसकी बहन को जेल डलवा देंगे और ये बात जवार शाह को बिल्कुल पसंद नहीं आएगी। और नाजरीन आप देखिएगा कि उस ज़किया जो होती है जवार शाह की बड़ी बहन, वो अपने बचाव के लिए हाथ पांव मारेगी। वो कहेगी कि ये डाइन है, ये जब से हमारे घर आई है, ये जो नैनी बनी हुई है, इसे बाहर निकालो। अब निहाल एक एक पता गिराएगी। वो अब एक बहन को तो जेल डलवा चुकी है और अब दूसरी बहन की बारी है। और डॉक्टर साहब से बात पे बात समझाते रहते हैं। अब देखती हैं कि निहाल जवार शाह की ज़िंदगी से अब शबाब को कैसे निकाल बाहर फेंकेगी, क्योंकि अब उन दोनों में झगड़ा होगा कि मेरी बहन को बाहर निकालो। और वो कहेगा कि शबाब कहेगी कि मुझे शर्म आती है कि तुम मेरे शौहर हो, कि मुझे उसने जहर दे दिया और तुम आप भी अपनी बहन की ही बात कर रहे हो, मैं ऐसा नहीं करूँगी। और जवार शाह इस बात को लेके बहुत ज़्यादा झगड़ेगा भी शबाब से। दोनों में इतनी दूरियां पैदा हो जाएंगी और तलाक तक बात चली जाएगी। और यही तो निहाल चाहती है कि जवार शाह और शबाब के बीच भी दूरियां पैदा की जाएं, ताकि उससे अपना बच्चा छीनूं, क्योंकि बच्चा अब निहाल का आदी हो चुका है। और जवार शाह जब शबाब को घर से निकालेगा वो तो अपना बच्चा भी उससे छीन लेगा। और बच्चे के लिए उसे एक नैनी की ज़रूरत होती है और वो तो निहाल पहले से ही वहाँ पे मौजूद है। और वो जवार शाह से भी उसकी अच्छी खासी दोस्ती है। जवार शाह उस पर फुल एतमाद कर रहा है और वो अपनी बात को साबित भी कर रही है। और आप देखेंगे कि वो बहुत ही ज़्यादा ट्रेनिंग लेके आई है और एक एक पे नज़र रखे हुए है। बस उसका एक ही मकसद है कि इस घर में सिर्फ और सिर्फ मेरा राज हो और मैं अपने किए का बदला सबसे ले सकूं। नाज़रीन आप तो जानते हैं कि जवार शाह को तो शायद इतना कसूर नहीं था, लेकिन जो उसकी बहनें और शबाब सारा जानती थी, देख रही थी जब ये लोग निहाल को मार रहे थे, लेकिन उसके हक के लिए कोई भी नहीं बोला। और अब शबाब को उसके डिवोर्स की फ़िक्र खाई जा रही थी, इसीलिए तो निहाल ने ये कदम उठाया है कि ये भी अपने रास्ते से हटा दूँ। ना रहेगा बांस ना बचेगी बांसुरी। और आप देखेंगे कि बिल्कुल ऐसे ही होगा। इन लोगों की ज़िंदगियों में वो जहर घोल चुकी है और आहिस्ता आहिस्ता करके अब सब एक एक करके यहाँ से जलते बनेंगे। और नाज़रीन आप देखें कि निहाल अपने आप को बहुत ही बना सवार के और ड्रेसिंग इतनी ब्यूटीफुल और अंदाज बयां तो क्या बात है। और जवार शाह तो उसे देखता ही रह जाता है और जो वो जो कहती है वो वैसे ही मानता है। और जवार शाह को इतना गुस्सा आता अपनी बहन पे और वो साबित भी कर देती, क्योंकि वो जब वो चीनी मिला रही थी तो उसने दूर से वीडियो बनाई थी कि जवार शाह को यूं लगे कि जैसे जहर है। जहर तो निहाल ही ने मिलाया था ना, लेकिन निहाल को तो अपना काम बहुत ही चालाकी और अच्छे तरीके से करना था, लेकिन वो कर भी चुकी है। और अब देखते हैं कि इस ड्रामे में अब किसकी बारी है इस घर से जाने की। एक तो आइंदा किस्त में जेल चली ही जाएगी और दूसरी कब जाएगी। दूसरी जब मैं कहती हूँ कि ये जो
اس کا شوہر ہے اب یہ دوسرا پول کھولے گا کہ میری بیوی کو اس نے لا کے دیا تھا، جو زہر تھا یا چینی تھی جو بھی تھا، وہ یہ عیش و عشرت کھونا نہیں چاہتا۔ اپنی اپنی جگہ سب لالچ میں پڑے ہوئے ہیں، لیکن وہ اپنی بڑی بہن کو بچا رہی ہے، لیکن اب اس کا شوہر اس کے حق میں بولے گا، وہ نہیں، وہ اپنی بیوی کو بھی ڈانٹتا ہے کہ کیسے تم نے اپنی بہن کو بچایا اور وہ سائڈ پہ ہو گئی، اس نے تو تمہارے لیے کچھ نہیں کیا۔ لیکن وہ بیچاری کیا کرے، وہ تو نہال کو رشوت دینے کی بھی بات کرتی ہے اور وہ کہتی ہے کہ پیسہ چاہیے تو مجھ سے لے لو، تم کیا چاہتی ہو؟ لیکن نہال کو پیسے سے کیا مطلب، وہ تو ان سب کی زندگیوں کو عذاب بنا دینا چاہتی ہے۔ اور اب ذکیہ کہتی ہے کہ یہ ڈائن ہے، یہ ڈائن بن کے آئی ہے، وہ یہاں تک کہ ان کی اس کی قبر بھی دیکھ چکے ہیں کہ کہیں وہ باہر تو نہیں نکل آئی۔ یہ تو سب ڈاکٹر صاحب کی کمال ہے، ڈاکٹر صاحب نے اسے ایک نئی زندگی دی ہے اور وہ واقعہ ہی ڈائن بن کے آ چکی ہے ان سب کی زندگیوں میں، اور اپنے بچے کو حاصل کرے گی اور زوار شاہ کو بھی، زوار شاہ کو سب سے دور کر کے اپنا لے گی اور اپنے بچے کے ساتھ ہنسی خوشی یہاں پہ زندگی گزارے گی، کیونکہ وہ اب بھی زوار شاہ کے ہی نکاح میں ہے۔ اور ویسے بھی وہ بات پہ بات زوار شاہ کے اتنا قریب آتی ہے کہ زوار شاہ کو ایسے لگتا ہے کہ جیسے یہ بہت اچھی لڑکی اور بہت ہی سمجھدار ہے، زوار شاہ کو بھی اس سے محبت ہونے لگی ہے۔ اور وہاں پہ تو شباب جب گھر آتی ہے اور ساری اصلیت کھل کے سامنے آتی ہے تو شباب تو آگ بگولا ہو ہی جاتی ہے، اور وہاں پہ ذکیہ اپنی بہن کے لیے کچھ نہیں کر پا رہی، حالانکہ سارا دن تسبیح گھیرتی ہے پھر بھی نہیں کچھ کر پا رہی۔ اس بار تو اپنے بھائی کو بھی مطمئن نہیں کر پا رہی، وہ تو اسے گھر سے نکالنے کو کہتا ہے، ابھی وہ جانے ہی والی ہوتی ہے گھر سے تو شباب تو پولیس کی انٹری ہو جاتی ہے اور اس کی بہن کو، زوار شاہ کی بہن کو زوار شاہ کے سامنے ہی پولیس پکڑ کے لے جاتی ہے، اور زوار شاہ کو یہ بات اچھی نہیں لگتی اور زوار شاہ شباب پہ چیختا ہے کہ تم نے یہ اچھا نہیں کیا، لیکن شباب تو اپنی بات پہ ڈٹی ہوئی ہے اور وہاں نہال مزے لے لے کے سب کی باتیں سنتی ہے اور دیکھتی ہے کہ کیا کیا ہونے جا رہا ہے۔ اور ناظرین اب دیکھیں گے زوار شاہ اور شباب کے اتنے جھگڑے شروع ہو چکے ہیں کہ اب کچھ نہیں کیا جا سکتا۔ یہ ڈرامہ واقعی بہت دلچسپ اور انٹرسٹنگ ہے، اور ناظرین اگر آپ میرے چینل پہ نیو ہیں تو پلیز میرے چینل کو سبسکرائب کریں، لائک کریں اور دوستوں کے ساتھ شیئر کریں۔ یہ میرا فرسٹ چینل ہے، امید ہے کہ آپ کو پسند آئے گا۔